नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके ठेठ देहाती भोजपुरी होली गीत। बहुत बढ़िया गीत की रचना कैले बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो गाना 100% होली में बच जाई भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत या आपके मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रउआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। हम हर तरह के सॉन्ग राइट करीला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, रंगदारी गीत, कोनो प्रकार के मीटर हुआ लिखवावे के बा बेहिचक संपर्क कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के गाना मिल जाई व्हाट्सअप के जरिए भैया। और आज के मीटर देखी कैसे गाओ के बटे। आज के मुखड़ा बटे, आज फगुआ गइल बा नियराई, राजा जी रौरा घरे चली आई। कि फगुआ गइल बा नियराई, राजा जी रौरा घरे चली आई। घरे चली आई सैया, घरे चली आई, घरे चली आई राजा घरे चली आई। आइब ना तो रंगवा की लगाई, सैया जी रौरा घरे चली आई। अरे फगुआ गइल बा नियराई, राजा जी रौरा घरे चली आई। तब भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है और उम्मीद करता नहीं कि मुखड़ा हुआ सबके पसंद आयल होई। अगर ये गीत पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के अगर मीटर लिखवाओ होखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे, बेहिचक रुआ संपर्क कर सकतानी। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के गाना, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के म्यूजिक मिल जाए भैया। वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब आ चैनल पर अगर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।